ठीक है आराम करो। डॉक्टर साहब हमारे भैया की तबीयत अभी केना है? कंडीशन तो अभी खराब है। ऐसे पहले कहूँ चेक करैले छलिए? डॉक्टर साहब ऐसे पहले भैया के किछो होबे न करे छले त हम केना चेकअप करैतिए भैया के? अहाँ के पेशेंट के अभी बड़ समस्या है। ओकरा हार्ट के प्रॉब्लम है, ओकरा खून के जरूरी है। कहीं से भी खून लावे पड़त अपने के। डॉक्टर साहब ब्लड के जरूरी पड़ते। डॉक्टर साहब हम ब्लड कतौ से लाबो अभी? देखो अहाँ के भैया के ब्लड ग्रुप हवे ए नेगेटिव। कैसे भी करके खून लेबे करो तभी भाई के आगे जान बचब, न तो हम कुछ नहीं कर सकै छी। होते डॉक्टर साहब होते, हम भैया जरा अभी बतिया के अहाँ के कहै छी। हम बात ठीक है जा। भैया वो भैया केना छो? हम तो ठीके छी। कथी कहल को डॉक्टर साहब? डॉक्टर साहब कहल के ए नेगेटिव ब्लड चाहिए। ओ भैया कौन आप कथी करू? ए नेगेटिव ब्लड कहल को? हाँ भैया हाँ। ए सुन, हमर खून आ फ्रूटी के खून एके ग्रुप है। जो के हमरा बहन फ्रूटी के दौड़ल रहते। ए तोहर खून आ फ्रूटी के खून मैच करे छ? तो भैया ना करे छ, हम घर जाय छ फ्रूटी के बजा के लाबै छियो। ले भैया तो हम घर जाय छ, तू आराम कर, हम जाय छ तुरंते जेबा तुरंते चले ओकरा ल के। अच्छा से रहियो भैया। जल्दी जल्दी जल्दी। भौजी ये भौजी कथी करी छी? ये देखे छी से बर्तन मिजी छी। ये भौजी हमू देखे छी बर्तन मिजी छी, लेकिन अहाँ से एगो बात करे के है। कौन बात करे के हवा? ये कथी कर लिया अहाँ सबके हम नहीं कह छलिए कि जहिया हमरा मन होते, जहिया हम कहब कि हम शादी करबै तब हमरा मन करी शादी करे के। आइए अहाँ के आप के करा देत पियाई? अहाँ के लड़की रही खोजने तो हम मना कर देलिए, हम नहीं पड़ी छी वो बीच में। आप अहाँ के नहीं खोज पड़त, हम लड़की खोज लेने छिए। बाप रे बाप, कौन लड़की यहाँ से बियाह करती है से लड़की छी खोज लेने? ए भौजी ये फ्रूटी न हब बम बम के बहिन, ओकरा जोरे हम कोई चीज शादी करबै। वो हमरो से प्यार करिए, हम ओकरा से प्यार करी छी, बुझलिए? ये कर फुटाई का नाम नहीं ले से कह दे छो। सपना देखे छी तू? कहियो नहीं हम सपना पूरा हो तो बुझले। एगो बात हमरो सुन लो, जब हम बियाह करबे ना तो फ्रूटिये से करबै, एनी केकरो से नहीं। आई बीच में रोके वाला के छी? हम रोकबी, हम दुलारी है मनुष्य के तागना ने नहीं टोपे देबी। हम देखे छिए केना रोक ले। आई घर में जते अहाँ के अधिकार है ने ओते हमरो है। हम ओकरे से बियाह करबे, आई घर में लाबे। ई इच्छा कहियो नहीं तो पूरा होय दो। ए आहा बर्तन पतकू या कुछ करू, लेकिन बियाह तो हम ओकरे से करबे। के हमरा रोक ले देखे छिए? बची तो हॉस्पिटल में क्या हाव? भैया असगरे हॉस्पिटल में। तो तू केला छोड़ के चले लिया अकेले? डॉक्टर कथी कहलक? डॉक्टर कहल के हार्ट के प्रॉब्लम है, भैया का खून के जरूरी है, वह लागे घर एलिए भैया। आइए खून के जरूरी है तो इतने महंगा फिर खून ले भी कहाँ से? अभी खून नहीं कीना पड़ते भैया, फ्रूटी के खून है, भैया का खून मैच करे छे, वह लागे भैया पठल के घर के फ्रूटी के बजा के लाग। एक बिजली एगो बात कहता, बम बम के देखी चली कुछ खाए पिए नहीं चलिए तो ओकरा हार्ट के समस्या फिर केना भ गेलै? वो बात तो हमहू बुझे छी भैया, वो किछो खाए पिए नहीं छले, लेकिन तू सब नहीं देखे छले कते टेंशन प्रेशर ले छले भैया, वह के कारण से ओकरा हार्ट के प्रॉब्लम भ गेलै ना। अच्छा ठीक है, ओकरा कोनो जोगाड़ से तो इलाज करावे पड़ते, केनो कह के ले जो बहन के मना उना के ओकरा देखिए केनो। अते भैया सबसे पहले हमरा घर जाए के छे। आ होते ठीक है।
पोठिया हाँ भैया। कथी भेल रो बड़ उदास भऽ के बैठल छी मनुआ के ओ भैया की कहियो ओ बहुते टेंशन है। तू तऽ पूरा निफिकिर आदमी छै, नहीं घर के टेंशन बोकै छी, नहीं बियाह शादी बिहालो, तब तोरा कथी के प्रेशर हो? हो भैया हो न शादी बियाह भेल उहे तो हम चाहे छी शादी बियाह करब, लेकिन बीच में तो हमर भौजी टांग और भी है। तू कहै छी हमर भौजी बियाह में टांग अरबे, तोरे भौजी तो लड़की सब देखे छलो, कहै छले बियाह करबे, तोर भौजी केना टांग अराबे हम? हो भैया हमर भौजी के मन कथी है कि हम जत लड़की खोजी छी ना ओत पोथिया बियाह करे, लेकिन हम उ नहीं चाहे छियै। हम ई चाहे छियै कि हम जेकरा से प्यार करै छी ना ओकरा जोरे बियाह करब। ए आब तोहर बात हम बुझलियो, तोहर मन हो कि हम फ्रूटी से बियाह करी। हाँ भैया आप तू बात पकड़ला, लेकिन एगो बात कहता ओकरा से हमर भौजी के कौन दिक्कत है से मना करी बियाह करे के लागी? रे भाई तू अभी तक फ्रूटी के प्यार भले करे छी, लेकिन निक से चिन्हे नहीं छी, ओकरा से शादी नहीं करबे तो तोरा घर के कल्याण है। ए भैया तू जे से बाज के हमर दिमाग के होते नहीं भड़काबा, बुझला? तू नहीं हमरा से दिल से प्यार करिए, हमू ओकरा से प्यार करै छिए, अब वो ओहन न है, वो पूरे सीधा आदमी नहीं, बुझला? तोरा ते ज्ञान नहीं भेल कि तू आदमी के चिन्ह सकबी, बुझलिए? जे हमरा कह के चले से कहलिए, बाद में कि जाने तोहर मर्जी तोहर फैमिली जान, हमरा से कोनो मतलब नहीं हो। ओ भैया है तू अते जल्दी कैला पिता जाय छा, एगो काम हमर क द न। कथी? ती केनो कह के हमर भौजी के कहिया समझा बुझा द न। रो तू निक इंसान रहती तो तोरा लगी हम बातों करती हो, लेकिन तोहर व्यवहार खराब हो भाई, तो हम कौन मुँह से जेबू तोरा गार्जियन से बात करे के लगी से पहले कहता? ए भैया केनो कह के ने एक बाजी हमर भौजी से बात कर न, एगो बात ई कहता हमरा दोसर सामन शादी कर देता ओकरा से हम खुशे नहीं रहबे तो शादी कर के कौन फायदा रहते से कहता? अच्छा होते एक बार हम ट्राई करबो, देखो कथी कहो तोर भाभी से कहबो। होते होते भैया केनो कह के बात कर लिया, होते हमर भाभी से होते ले पहले हमरा बात कर देना तो कहबो ना। होते भैया कहबे करिया, बिसर नहीं जे ई बात के आए। होते होते ले ला त केनो कह के त इनरजीत भैया के सब बात तो कह देली, हमर भाभी जोरे तो बात कर लेते ने। अब हम जाय छी ऐसे ये कथी करू? दीदी तू कला चल एली हॉस्पिटल से? हाँ चल एलिए। आगे तू कला चल एली भैया के असगरे छोड़ के हॉस्पिटल में? गे फ्रूटी हम तोरा लिए एलियो, तोरा हॉस्पिटल जाय पड़तो। हम नहीं जेबो हॉस्पिटल, हमरा बड़ महक लगत रही हो, जो तू ही। गे बहिन भैया के तोहर जरूरी बहुते है, तोरा जाय ही पड़तो केनो भी हालत में। कह तू छीते छीते हमर कौन जरूरी है जब पड़ गेलै? आगे जब तू छीते छी कर धरे वाला तो कले हमर जरूरी पड़ गेलै, हम नहीं जेबो हॉस्पिटल तो हॉस्पिटल भाग। के बहिन बात बुझे के कोशिश कर न, तोहर खून के जरूरी है भैया को। हमार खून के जरूरी है? हाँ बहन तू जो खून देबी न तो भैया का जान बच जेते। हम अपन खून ओकरा द दियो, उ बच जेते, हम मर जाओ। केहन बात बजै छी तू? आगे तू यहाँ ले लिए जा, हमरा दिमाग चाटे ले, हम नहीं देबो खून तून। गे फ्रूटी केहन बात बजै छी, केना तू खून नहीं देबी से कहता? तोरा पढ़ावा लिखावा लागी भैया की ने केल को तोरा लागी हमरा लागी आए भैया जिंदगी और मौत से लड़ रहल है, तो तू साफ मना करी छी हम खून नहीं देबो। हम गोर लगे छ बहन, केना तो तू अपन खून दे भैया के जान बचा ले। भैया नहीं रहते दुनिया में तो तू हम कथी करबी घर में बहन? सर फटे जैसा अते माया लगा तो तू अपन खून नहीं दिया सके छिया? बहन हमर खून मिलती तो हम भैया के खून दे के नहीं बचा लेती है। भैया के तोर खून के जरूरी है, तो हम गोर लागे छ केना तो भैया के जान बचा ले फ्रूटी, केना तो बचा ले। नहीं हम नहीं देबो खून, कहूं एकरा खून देब आ हम बीमार पड़ जाब तो हमरा के बचाओ तो? ये फ्रूटी तू जे साफ साफ मना करे छी हम खून नहीं देबे, आ खून देबे तो हमरा कुछ भ जेते। हम खून मोदो के भैया ला जाओ, केना के भैया के कहू जे फ्रूटी मना कर दल के खून दिएला? बहन बुझते तो भैया के कते मन में दुख लगते, जे अपन सौदर बहन भ के खून दिए से मना कर दल के। तोरा खुशी लागी भैया की ने खेल के से कही तो केना तुम मुंह फेरे छी? सुन बहन दादा दिमाग लगा पड़
करे खुद से तू कर ग ये फ्रूटी तू केन कठोर दिल के छा आनो बिरान के समस्या पर न आन आदमी खून दा दे लेकिन तू खुद स्वादर बहन भाग स्वादर भाई का